जय जोहार संगवारी हो। हाल ही के कुछ साल म यूट्यूब ह अब्बड़ ग्रोथ करे हवे, जेला आप मन ला बताए के जरूरत नइ हे। अउ ये ग्रोथ ला यूट्यूब के संग संग ओखर क्रिएटर मन घलो करे हवे। फेर संगवारी हो, यूट्यूब के शुरुआती साल म इंटरटेनमेंट वीडियो ह अब्बड़ बनत रिहिस हे अउ पॉपुलर घलो होवत रिहिस हे। अउ ये पॉपुलैरिटी ला देख के जम्मो रीजनल क्रिएटर मन ह अपन क्षेत्रीय कला संस्कृति ला आघू बढ़ाए बर अपन महतारी भाखा म वीडियो बनाए बर चालू करिस हे। एखरे सेती हमर छत्तीसगढ़ म घलो अब्बड़ झन कॉमेडी यूट्यूबर आइस हे, जेमा ले टॉप 5 कॉमेडी यूट्यूबर के बारे म आज आप मन ला मैं बताहूं। अउ संगवारी हो, वीडियो ला शुरू करे से पहिली मैं आप मन ला बताना चाहूं कि जम्मो यूट्यूबर मन के रैंकिंग ला मैं हा कम्युनिटी टैब म पूछ के ही करे हवों। त चलो वीडियो शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हवे पगला पार्टी 2 यूट्यूब चैनल, जेमा हमर आर मास्टर रितेश धीवर ह अब्बड़ सुग्घर सुग्घर कॉमेडी वीडियो बना के डालथे, जेला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। तेखरे सेती एखर यूट्यूब चैनल म 115K subscriber हो गे हवे। वैसे तो संगवारी हो, आर मास्टर ह पलारी के रहवैया आय अउ ये ह 15 अक्टूबर 2018 ले अपन चैनल म वीडियो डारे बर चालू करिस हे, जेमा धीरे धीरे करत करत 157 वीडियो डाल डले हवे। अउ एखर वीडियो ला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। ओखर संग संग एहा दरुहा के एक्टिंग ला अतेक सुग्घर करथे कि मैं आप मन ला बता नी पाऊं। ओखर बर आप मन ला एखर वीडियो देखे लगही। अरे गोलू, मैं का देखत हंव रे? अरे भैया, त ते का देखत हस, ओला मैं का जानहूं यार? अबे, ये का हे? अच्छा, ये ला मोबाइल कथे भैया, ओकरे वजह से तोर पढ़ लिख ले के मानना नहीं बात के सब सियान के। ये साले, वो महूं ल पता हे कि ये मोबाइल कथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हबे the great Chhattisgarh YouTube channel, जेला हमर संतोष बंजारे भाई ह चलाथे। अउ संतोष भाई ह गुज्जर के नाव ले अब्बड़ फेमस हबे। ओखर संग संग एखर कॉमेडी के अंदाज ह अतेक मजेदार हबे कि एखर वीडियो ल देखहू त आप मन हंसी ल रोक नी पाहू। वैसे तो संगवारी हो, गुज्जर भाई ह 13 जुलाई 2019 ले अपन चैनल म वीडियो बना के डारे बर चालू करिस हे अउ अभी तक एहा 56 वीडियो डाल डरे हे अउ एखर जम्मो वीडियो मन ह अब्बड़ पॉपुलर होथे। ओखर संग संग एहा छॉलीवुड मूवी म घलो काम करे हबे अउ एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ मया दुलार करथे। का केहेस ते हा? ओ टूरी जियत हे? हव, हव गुज्जर, ओ टूरी जियत हे। तोर बुद्धि के संगे संग तोर आँखी घलो अंधरा गे रे, बन भैंसी। तोला सुरता नइ हे, हमर आँखी के आघू ला मउहा पेड़ लग गिरे रिहिस ओ टूरी हा। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हबे छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल, जेला हमर घनश्याम भाई ह चलाथे। अउ संगवारी हो, घनश्याम भाई ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर यूट्यूबर हरे। ओखर संग संग छत्तीसगढ़ के पहली ऐसे यूट्यूबर हरे, जेहा छत्तीसगढ़ी भाखा म वीडियो बना के डारे बर चालू करिस हे, जेखर ले एला छत्तीसगढ़ म अब्बड़ पहचान मिलिस हबे। अउ अब तक एखर यूट्यूब चैनल म 300K plus subscriber हो गे हबे। वैसे तो संगवारी हो, घनश्याम मिर्झा तिल्दा के रहवैया आय अउ इंजीनियरिंग के पढ़ाई करे हबे। फेर एला नानपन ले कॉमेडी अउ नाटक म अब्बड़ इंटरेस्ट रिहिस हे, तेखरे सेती एहा 2017 म यूट्यूब चैनल बनाइस हे, जेहा स्टार्टिंग म हिंदी भाखा म वीडियो बना के डालत रिहिस हे। फेर एला छत्तीसगढ़ी कला संस्कृति बर अब्बड़ मया रिहिस हे अउ ओखर बर कुछ करे के मन रिहिस हे, तेखरे सेती एहा छत्तीसगढ़ी भाखा म कॉमेडी वीडियो बनाए बर चालू करिस हे। अउ धीरे धीरे करत करत अब तक 162 वीडियो बना के डाल डरे हबे। अउ ओ बेरा म एखर एक ठन वीडियो मोर वैलेंटाइन डे ह छत्तीसगढ़ म अब्बड़ वायरल होइस हे, जेखर ले घनश्याम मिर्झा ह रातों रात फेमस हो गे। अउ संगवारी हो, घनश्याम भाई ह अपन वीडियो मन ल फेसबुक अउ इंस्टाग्राम म घलो डालथे, जेखरे सेती एखर फैन मन ह एला उहू डहन अब्बड़ मया दुलार करथे। तेखरे सेती एखर इंस्टाग्राम म 11K follower हो गे हबे अउ एखर कॉमेडी वीडियो मन ल छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। ऐसे नहीं कर, छोड़, छोड़। मैं काबर छोड़ूं, तैं छोड़। हाय, मोर राहत ले तैं करबे वो, दे ला मोला दे। तैं कहाँ लागिस, चल जा। छोड़ ना बही, कैसे धरे एकदम। काबर नहीं लगा मोर भाटो घरे? सगा मन नहीं करे कि दादा, ला। लगा ता। अब का करे जाए? त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हबे the ADM show YouTube channel, जेमा आनंद दास मानिकपुरी अउ ओखर टीम के मन ह अब्बड़ सुग्घर सुग्घर कॉमेडी वीडियो बना के डालथे। अउ ये वीडियो मन में आनंद भाई ह अब्बड़ फनी एक्सप्रेशन देथे, जेला देख के आप मन अपन हंसी ल रोक नी पाहू। वैसे तो संगवारी हो, आनंद भाई ह बिलासपुर के रहवैया आय अउ ये ह इंजीनियरिंग के पढ़ाई करे हे अउ पहिली ये ह जॉब करत रिहिस हे। फेर जॉब म आनंद भाई ल मजा नी आवत रिहिस हे अउ कुछ हट के करे के सपना रिहिस हे। ओखर संग संग एला छत्तीसगढ़ी कला संस्कृति बर अब्बड़ मया रिहिस हे, तेखरे सेती एहा छत्तीसगढ़ी भाखा म सितंबर 2017 ले कॉमेडी वीडियो बना के डारे बर चालू करिस हे। अउ अब तक एहा 148 वीडियो बना के डाल डरे हे। अउ जम्मो वीडियो मन में एखर एक्सप्रेशन ह अब्बड़ फनी रिथे, जेला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे, जेखर अंदाजा आप मन अइसे लगा सकथो कि एखर यूट्यूब चैनल म 574K subscriber अउ इंस्टाग्राम म 38K follower हो गे हवे। ये कोनो तरीका होथे का मारे के? अइसे कोनो मारथे का? अपन दारी जेती पाय तेती मारिस हे। ये सरकार ला सिस्टम बनाना चाहिए, हैं? जेती मारना हे तेती मारो, जेती नहीं मारना हे तेती काबर मारथे? त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हबे सीजी की वाइन्स यूट्यूब चैनल। संगवारी हो, अगर आप मन छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो देखथो, त आप मन कभू ना कभू अमलेश नागेश के वीडियो ला तो देखे ही होहू, काबर कि अमलेश नागेश ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर कॉमेडियन हरे, जेकर कॉमेडी के दीवाना छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन हबे। अउ एला सीजी कॉमेडी किंग घलो किथे। अउ एखर ही यूट्यूब चैनल हरे सीजी की वाइन्स। अउ सीजी की वाइन्स यूट्यूब चैनल ह छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर यूट्यूब चैनल हरे, जेमा मोला कंफर्म तो नहीं पता, फेर 1 मिलियन प्लस सब्सक्राइबर हो गए हबे। अउ एहा टिकटॉक म कॉमेडी वीडियो बना के डारत रहिस हे, जेखर ले एहा अब्बड़ पॉपुलर होइस हे। वैसे तो संगवारी हो, अमलेश नागेश के पूरा नाव कोयतुर अमलेश नागेश हबे। अउ एहा कामराज गांव के रहवैया आय अउ बीए तक के पढ़ाई करे हबे। ओखर संग संग एला पेंटिंग अउ फोटोग्राफी के अब्बड़ शौक हबे। फेर एहा टिकटॉक म कॉमेडी वीडियो बना के डारत रहिस हे, जेहा अब्बड़ पॉपुलर होवत रहिस हे। तहाँ ले एहा एक ठक यूट्यूब चैनल घलो खोलिस हे, जोहार छत्तीसगढ़ नाव के, जेहा कुछु कारण के सेती बंद हो गे। तहाँ ले अमलेश भाई ह अपन एक ठक अउ नवा यूट्यूब चैनल खोलिस हे, सीजी की वाइन्स, जेमा आज आप मन ओखर वीडियो ला देखथो अउ पसंद करथो। फेर संगवारी हो, ए जम्मो चीज के संग संग अमलेश भाई ह छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर म्यूजिक एल्बम आजा संवरेंगी अउ छॉलीवुड मूवी म घलो बूता करे हबे, जेखर ले आप मन एखर पॉपुलैरिटी के अंदाजा लगा लो। अउ एखर फैन मन ह एला इंस्टाग्राम म घलो अब्बड़ मया दुलार करथे, तेखरे सेती एखर इंस्टाग्राम म 129K follower हो गे हबे। अरे एक कन बस गुटका दुटका तेकर बुझ नहीं करते हैं। ब्रेकअप मतलब ब्रेकअप, मोला कुछ नहीं सुनना है। ब्रेकअप मतलब ब्रेकअप ना? हाँ। अरे ठीक है रे, काकरो जरूरत नहीं है मोला, निकल पहली फुर्सत में। प्लीज मोला माफ कर दे एक बार, प्लीज, प्लीज, मैं आज के बाद कभी नहीं, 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 मोला तोर से कोई रिश्ता नहीं रखना है। नहीं, नहीं। त संगवारी हो, आप मन ला ये जम्मो यूट्यूबर मन में से कौन सा यूट्यूबर पसंद हबे, नीचे कमेंट में बताओ। अउ आप मन ला आज के वीडियो कैसे लगिस हे? अगर थोड़किन भी अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दुहू। अगर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो करत का हो, सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन ला दबाओ। आप मन से फिर से मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।